अस्सलामु अलैकुम नाजरीन, सुल्तान अपने मुहाफ़िज़ दस्ते के साथ सैलाब की तरह आ रहा था। उबैद रास्ते में खड़ा हो गया। मुहाफ़िज़ दस्ते का कमांडर दौड़ा आया कि इस फ़कीर को रास्ते से हटाए, लेकिन यह फ़कीर उनका अपना आदमी था। उसने बताया कि वो क्यों रास्ते में खड़ा हो गया है। इतने में सुल्तान महमूद पहुंच गया और रुक गया। उबैद ने उसे एक तो ये खबर सुनाई कि थानीसर के दिफा में बहर से कोई फ़ौज नहीं आई और कले पर शहरी भी फौज के साथ खड़े हो गए हैं और ये दो कमानदार आपके कत्ल के लिए तैयार किए गए थे। उबैद ने सुल्तान महमूद को बताया और इन्हें जिस अमल से गुजारा गया था वो तफसील से सुना दिया। इन्हें साथ रखो। सुल्तान महमूद ने कहा, इन्हें कुछ खाने के लिए ना दो, ना कुछ पीने के लिए। भूख से बेहोश हो जाए तो भी कुछ ना देना। इस तरह नशावर दवाई का असर उतर जाएगा, फिर मैं इन्हें हकीकत दिखाऊंगा। वो दोनों गुमसुम खड़े रहे और सुल्तान महमूद गजनवी आगे बढ़ गया। सुल्तान महमूद ने दौड़ जीत ली। थानेसर के फौजी कमांडर भी देख रहे थे कि गजनी की फौज पहले पहुंचती है या राजू महाराजू की। मौरख लिखते हैं कि सुल्तान महमूद की बर्क रफ्तारी ने सबको हैरान कर दिया। उसकी कोशिश भी यही थी कि हिंदुस्तान की फौजों से पहले हदफ पर पहुंचे। वो पहुंच गया। उसने दिफा का जायजा लिया और मुहासरे की बजाय जलगार का हुक्म दे दिया। दीवारों के ऊपर तीरों की ऐसी बौछारें मारी कि ऊपर वाले सर न उठा सके। दरवाज़ा तोड़ लिया गया। हिंदू की फौज में भगदड़ मचाने के लिए सुल्तान ने हुक्म दे दिया कि शहर को लूट लिया जाए। ऐसी क़यामत बपा हुई कि दिफा टूट गया। मंदिर में जाकर सुल्तान महमूद ने तमाम बुत बाहर फेंक कर तोड़ देने का हुक्म दिया, लेकिन सबसे ज़्यादा मुकद्दस बुत जिसकी खातर थानेसर सारे मुल्क की इबादत गाह बना हुआ था, जग सोमा था, उसे वैष्णव देवता कहा जाता था। सुल्तान ने हुक्म दिया कि इस बुत को सालम गजनी ले जाया जाए। इस हमले के बाद जब सुल्तान वापस गया तो ये बुत उसके साथ था। उस वक्त के एक वकाई निगार हाजी मोहम्मद कंधारी की तहरीर के मुताबिक इस बुत को गजनी में घुड़ दौड़ के मैदान में तोड़ा गया और बहुत अरसे तक उसके टुकड़े घोड़ों के कदमों तले रोंदे और मसले जाते रहे और उसी मैदान की मिट्टी में मिल गए। मंदिर और शहर को पूरी तरह अपने कब्जे में लेकर सुल्तान महमूद ने कहा कि बुगरा खान और अलस्तगीन को लाया जाए। उन्हें उसके सामने ले जाया गया तो सुल्तान ने कहा कि कैदियों को लाओ। कैदियों की एक कतार लाई गई। उसमें पणतू, शोभदा बाजू और लड़कियों की काफ़ी तादाद थी। सुल्तान ने अपने दो कमानदारों को कहा कि इन लड़कियों को देखो और अपनी देवियों को अलग कर लो। दोनों ने देखा कि वो दोनों लड़कियां वहां मौजूद हैं। सुल्तान ने शोभदा बाजू से कहा कि इन लड़कियों को टोकरों में गायब करो और फिर इन्हें हाजिर करो। टोकरे मंगवाए गए। एक शोभदा बाज ने लड़कियों को उनमें बिठाया और उसने खाली टोकरे दिखा दिए। इसके बाद उसने उन्हें टोकरों में से लड़कियां बरामद कर दी। ये हिंदुस्तान का एक आम शोभदा है, सुल्तान महमूद ने कहा, और हिंदुओं का मजहब बहुत बड़ा शोभदा है। ये मजहब जिस्मानी ज़रूरत तक महदूद है, रूह तक इसकी रसाई नहीं। लज्जत परस्ती इसका असूल है। मैंने बुत तोड़ दिए हैं, इन्हें कहो कि मुझ पर कहर नाजल करें। बुगरा खान और अलस्तगीन सुन रहे थे। उनके जहनों से नशे का असर भूख और प्यास ने उतार दिया था। सुल्तान बोल रहा था और उस वक्त मंदिर के ऊपर से अजान की बड़ी ही मुकद्दस, बड़ी ही पुरसोज और वजदफरी सदा बुलंद हुई। सुल्तान खामोश हो गया। बुगरा खान और अलस्तगीन के जिस्म कांपने और उनके आंसू बहने लगे। अजान ख़त्म हुई तो सुल्तान ने उन दोनों से कहा, मैं तुम्हें सज़ा नहीं दूंगा, जिंदा रखूंगा, यही तुम्हारी सज़ा है। मोहम्मद कासिम फरिश्ता लिखता है कि 402 हिजरी के आखिर में जब सुल्तान महमूद गजनवी थानेसर की फतह के बाद गजनी वापस आया तो हिंदुस्तानी शहर मालूम होता था, क्योंकि गजनी की फौज की नफरी इतनी नहीं थी जितनी तादाद जंगी कैदियों की थी। उस दौर में जंगी कैदियों को गुलाम कहा जाता और उन्हें फौजियों में ओहदों के मुताबिक तकसीम कर दिया जाता था। सुल्तान महमूद जब भी हिंदुस्तान से वापस आता उसके साथ 2-3 हज़ार गुलाम हुआ करते थे, मगर अब के उसके साथ 2 लाख गुलाम थे। जाहिर है ये सब फौजी नहीं थे। सुल्तान ने हुक्म दे रखा था कि इन गुलामों के साथ ऐसा सलूक न किया जाए कि ये अपने आप को मरते दम तक गुलाम और मवेशी समझते रहें। इन्हें इस्लामी तर्ज बूदो बाँझ से रोशनास कराया जाए और इनकी किस्मत इस तरह बदल दी जाए कि ये अपने घरों और अजीज़ व अकारिब को ही नहीं, अपने मुल्क को भी भूल जाएं और ख़ुद कहें कि हमें मुसलमान बना लिया जाए। अब गुलामों की तादाद 2 लाख थी, इसलिए सुल्तान महमूद ने अपने इस हुक्म पर सख्ती से अमल करने को कहा कि गुलामों को इंसान समझा जाए। गजनी में उस रात चरागां हुआ। लोग नाच रहे थे, फौजी नाच रहे थे। गजनी में जैसे रात ही नहीं थी। थानेसर के मंदिर से वैष्णव देव का जो बुत लाया गया था उसकी नुमाइश सारे शहर में की गई थी। इस बुत को घुड़ दौड़ के मैदान में ले जाया गया।
सारा शहर तमाशा देखने को उमड़ आया था। हिंदुस्तान के जंगी कैदियों को भी मैदान में ले गए थे ताकि वो अपने देवता की असलियत अपनी आंखों से देखें। बुत को तोड़ा गया और उसके टुकड़े मैदान में बिखेर दिए गए। जंगी कैदियों से कहा गया कि ये उनका खुदा नहीं था, ये उनके मजहबी पेशवाओं का फरेब था। अगर ये खुदा होता या इसमें ज़रा सी भी खुदाई ताकत होती तो ये हम सबको फना कर देता। तकबीर के नारे बुलंद हुए। हिंदू कैदी खामोशी से एक दूसरे की तरफ देख रहे थे। रात गजनी में जो रौनक और जो धमा चौकड़ी रही, ये इस शहर ने पहले कभी नहीं देखी थी। सुल्तान के महल में भी चरागा था, मगर सुल्तान महमूद गजनवी वाहिद आदमी था जिसके चेहरे पर उदासी थी। वो इस रौनक और खुशियों से ताल्लुक तोड़े हुए अपने खास कमरे में बैठा था। उसके सामने दो आदमी बैठे थे। ये दोनों उसके जासूस और फौजी मुखबरी के महकमे के अफसर थे। वो सुल्तान को बता रहे थे कि गजनी के इर्द गिर्द की मुसलमान रियासतों में क्या हो रहा है। सुल्तान का सबसे बड़ा दुश्मन अहले खान था। वो सुल्तान की गैर हाजिरी से फ़ायदा उठाते हुए गजनी पर फौज कशी कर चुका था और उसे बड़ी ही शर्मनाक शिकस्त से दो चार होना पड़ा था। उसकी नज़र खुरासान पर थी। अहले खान वो सांप है जो जब तक जिंदा है डसने से बाज नहीं आएगा। सुल्तान महमूद को इंटेलिजेंस रिपोर्ट दी जा रही थी। ये इतना सुल्तान के वो जासूस लाए थे जो अहले खान के फौजी स्टाफ में मौजूद थे। आपकी गैर हाजिरी में अहले खान ने अपने भाई तुगान खान और कादर खान वाली कज्जर को उकसाया कि दोनों उसके साथ इत्तेहाद कर लें और तीनों मिलकर खुरासान पर हमला करें, मगर दोनों ने आपके खौफ से उसका इत्तेहादी बनने से इनकार कर दिया। अहले खान ने अपनी फौज के साथ अपने भाई तुगान खान के इलाके पर हमले के लिए पेशकदमी की, लेकिन वो अजगंज तक ही पहुंचा था कि बर्फबारी का तूफान आ गया। अहले खान की फौज को जान के लाले पड़ गए। उसके सिपाही भी मरे और जानवर भी, और उसे मजबूरन वापस आना पड़ा। और तुगान खान के इरादे क्या हैं? सुल्तान महमूद ने पूछा। वो आपकी तरफ माइल है, दूसरे आदमी ने जवाब दिया। हमारे जो आदमी तुगान खान के दरबार में हैं, उन्होंने बताया है कि उसे जब पता चला कि अहले खान ने उसके इलाके पर फौज कशी की कोशिश की थी और बर्फबारी ने उसे आगे नहीं आने दिया, तो तुगान खान ने अहले खान को पैगाम भेजा कि उसने दोबारा ऐसी कोशिश की तो वो सुल्तान महमूद के साथ इत्तेहाद कर लेगा। क्या मुझे तुगान पर भरोसा करना चाहिए? सुल्तान आली मकाम उसे जवाब मिला, किसी के दिल की बात खुदा के सिवा कौन जानता है। जाहिर तो यही होता है कि तुगान खान आपका इत्तेहादी है, और इसकी वजह यह है कि वो अहले खान जैसे बदतीनत आदमी से महफूज रहने के लिए हमारी मदद चाहता है। सुल्तान ने कहा, मैं उसकी मदद करने से गुरेज नहीं करूँगा, लेकिन उसके साथ मेरी मुलाकात होनी चाहिए। ये लोग मेरे पाँव की जंजीरें बन गए हैं। तुगान को मेरा पैगाम खुफिया तरीके से दो कि मैं उसे मिलना चाहता हूँ। ना वो मेरे पास है ना मैं उसके यहाँ जाऊँगा। गजनी से बाहर जितनी दूर और जहाँ भी वो मिलना चाहे मुझे बता दे। ये वजह थी कि सुल्तान महमूद उदास था। खाना जंगी की तलवार उसके सर पर लटक रही थी। वो महसूस कर रहा था कि इन सांपों के सर को चलना लाजमी हो गया है। तुगान खान ने सुल्तान महमूद से मिलने में पसो पेश ना की। वो 4 रोज़ बाद गजनी के मज़ाफ़ात में एक जगह पहुंच गया। वो जगह खुशनुमा थी। एक चश्मा था जिसके इर्द गिर्द घने पेड़, खुदरू पौधे और घास थी। सुल्तान महमूद तुगान खान से बगलगीर होकर मिला। क्या ये सही है कि आप मेरे साथ इत्तेहाद करना चाहते हैं? सुल्तान ने तुगान खान से पूछा। मैंने आपके पास अपना सफ़ीर भेजने का इरादा कर रखा था, तुगान खान ने जवाब दिया। इससे पहले आपका पैगाम आ गया और मैं चला आया। मैं आपके साथ इत्तेहाद करना चाहता हूँ, अपनी रियासत की बका के लिए, या इसलिए कि यह खुदा का हुक्म है कि मुसलमानों को मुत्तहिद होना चाहिए। सुल्तान ने पूछा, अगर आपको अपनी रियासत की हिफाजत दरकार है तो मैं इत्तेहाद से साफ इनकार करूँगा। मैं सिर्फ खिलाफत बगदाद के नाम पर इत्तेहाद करूँगा। मैं चाहता हूँ कि मुसलमान हुक्मरान अपनी अपनी रियासतों को कायम रखें, लेकिन खिलाफत को अपना मरकज़ समझें। अगर इस्लाम को कुफार से बचाए रखना है तो खिलाफत के तहत इत्तेहाद ज़रूरी है। तुगान खान के होंठों पर ऐसी मुस्कुराहट आ गई जिसमें मुसरत कम मलाल ज़्यादा था। सुल्तान महमूद को मैं बहुत दानिशमंद समझता था, तुगान खान ने कहा, लेकिन मालूम होता है कि आप में सिर्फ जंगी दानिश और हिकमत है, और मालूम होता है कि आप पर मजहब का जुनून तारी है और आप जज्बात के गलबे में हैं। आप क्या कहना चाहते हैं तुगान खान? सुल्तान महमूद ने पूछा। जिस खलीफा को आप इस्लाम की मरकजियत और अजमत की अलामत बनाए हुए हैं, वो इक़्तिदार का उतना ही भूखा है जितना मेरा भाई अहले खान और दूसरे वाली और हुक्मरान जो गजनी और खुरासान पर काबिज होने की खातिर आपसे बरसरे पेकार रहते हैं। क्या आप खलीफा बगदाद अल कादिर बिल्ला अब्बासी की बात कर रहे हैं? महमूद गजनवी ने पूछा। मैं जानता हूँ आपको यकीन नहीं आएगा
तोगान खान ने कहा, मैं कुछ अरसा पहले भी आपको इस तरह खतरे से खबरदार करना चाहता था, लेकिन एक तो अपने भाई एले खान के डर से खामोश रहा, और दूसरा खदशा यही था कि आपको यकीन नहीं आएगा और आप मेरी नीयत पर शक करेंगे। मैं भी आपकी तरह खिलाफत का मुतक़िद हूँ, लेकिन इस खलीफा का नहीं जो एक इलाके का हुक्मरान भी है, और वो तोसीब पसंद है। तोगान खान सुल्तान महमूद ने गुस्से से कांपती हुई आवाज़ में कहा, खलीफा वक्त पर इल्ज़ाम लगाने से पहले सोच लो कि इल्ज़ाम गलत हुआ तो मैं अपनी फ़ौज से तुम्हारी इस छोटी सी रियासत को कुचल डालूंगा। तोगान खान हंस पड़ा। उसकी हंसी में तन सा। बोला, जब इंसान पर ताकत का घमंड सवार हो जाता है तो वो अपने लक्ष्यों को भी दानिशमंदाना इक़दाम कहा करता है और उनके खिलाफ कुछ सुनना गवारा नहीं करता। सुल्तान, दिमाग को इस घमंड से आज़ाद करें। मैं खलीफा के खिलाफ बात करके आपसे क्या हासिल कर सकता हूँ? मेरी नीयत को समझने की कोशिश करें। आपके खिलाफ यहाँ कौन सा हुक्मरान नहीं लड़ा? सिर्फ मैं हूँ या वाली कदर कादिर खान है। हमारे ना लड़ने की वजह यह नहीं थी कि हम कमज़ोर थे। हम मिलकर आपके खिलाफ एक ताकत बन सकते थे, मगर मैं और कादिर खान हमेशा खाना जंगी के खिलाफ रहे और हिंदुस्तान पर आपके हमलों और कामयाबियों के हामी रहे। आपको मालूम नहीं कि एले खान मुझे आपके खिलाफ उकसा चुका है और मेरे इनकार पर तुम्हारे इलाके पर फौज कशी कर चुका है। सुल्तान महमूद ने उसकी बात पूरी कर दी जो उसे अपने जासूस बता चुके थे, और तूफान बर्फबारी ने उसे आगे नहीं बढ़ने दिया। अपने दरबार की और अपनी ज़ाती ज़िंदगी की भी कोई बात मुझसे पूछ लो। अगर आपके जासूस मेरी ज़िंदगी में भी मौजूद हैं तो आपको मेरी नीयत पर शक नहीं होना चाहिए। तोगान खान ने कहा, अगर आपको शक है तो आपके जासूस और मुखबर यहाँ कोई काम नहीं कर रहे, सिर्फ तनख्वाह ले रहे हैं। कहो, क्या कहना चाहते हो? खलीफा वक्त अल-कादिर बिल्ला अब्बासी इक़्तिदार परस्त और तौसीब पसंद है। तोगान खान ने कहा, क्या आप देख नहीं रहे कि खुरासान का आधा हिस्सा उसकी रियासत है और बाकी खुरासान आपका है? खलीफा आपके खुरासान पर भी काबिज होना चाहता है और इस मकसद के लिए वो एले खान को इस्तेमाल कर रहा है, उसे शह दे रहा है। उसने एले खान से वादा कर रखा है कि वो आपके खुरासानी इलाके पर फौज कशी करे तो खलीफा उसे दरपर्दा माली और जंगी सामान और घोड़ों की मदद देगा, मगर फौज नहीं देगा, वरना आपको पता चल जाएगा। अगर खलीफा को कौम या उम्मत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इत्तेहाद और वकार का ख्याल है तो वो खिलाफत की ताकत और इख्तियारात को एले खान के खिलाफ क्यों नहीं इस्तेमाल करता? वो आपकी पीठ ठोंक रहा है कि आप हिंदुस्तान पर हमले जारी रखें। उसका मकसद यह है कि आप गजनी से दूर रहें और आपकी जंगी ताकत हिंदुस्तान में घटती रहे। खलीफा उस दिन के इंतज़ार में है जिस दिन उसे इतला मिलेगी कि सुल्तान महमूद हिंदुस्तान में मारा गया है या पकड़ा गया या शिकस्त खाकर कहीं भटक रहा है। अमीर अब्दुल मलिक फ़ैक बेग तोजन, अबुल कासम समझौरी और दारा इब्ने कबूस आपके दुश्मन हैं। उन सब को आपके खिलाफ मुतहिद करने वाला खलीफा अल-कादिर बिल्ला अब्बासी है। खाना जंगियों के पीछे खलीफा का हाथ है। महमूद गजनवी की आंखों में खून उतर आया। जिस गद्दी को वो मुकद्दस समझता था वही उसकी दुश्मन निकली। अगर आपको सबूत चाहिए तो मैं मुहैया करूँगा। तोगान खान ने कहा, सबसे बड़ा सबूत तो यह है कि मैं आपके साथ हूँ। मेरा सफ़ीर आपके यहाँ पहुँच जाएगा। मेरी फौजी ताकत कुछ ज़्यादा नहीं, लेकिन मेरा ईमान मजबूत है। एले खान ने मेरे इलाके पर फौज कशी की तो खुदा ने मेरी मदद की। बर्फबारी के तूफान ने उसे पसपा कर दिया। वो ईमान फरोश है। जिस कौम का खलीफा ही ईमान फरोश हो जाए वो कौम डाकुओं और लुटेरों का गिरोह बन जाया करती है। सुल्तान महमूद ने कहा, नाजरीन, मशहूर मौरख मोहम्मद कासिम फरिश्ता और अल बिरूनी लिखते हैं कि सुल्तान महमूद को इतना दिल बर्दाश्त कभी नहीं देखा गया था। वो जब तोगान खान से मिलकर वापस गजनी आया तो उसका चेहरा उतरा हुआ और उस पर खामोशी तारी थी। उसके हाथों से उसकी बेचैनी ज़ाहिर होती थी। वजीर के पूछने पर भी उसने न बताया कि तोगान खान के साथ ऐसी क्या बात हुई है जिसका रद्द अमल इतना शदीद है। वो उस दौर के एक वली अब्दुल हसन खरकानी का मुरीद था। खरकानी 2 रोज़ की मुसाफत जितनी दूर रहते थे, सुल्तान महमूद कभी कभी जाया करता और कहा करता था कि वहाँ उसकी रूह को रोशनी मिलती है। वो अब इस कदर परेशान था कि उसकी सोचने की सलाहियत जैसे मफलूज हो गई हो। मसला ही कुछ ऐसा पैदा हो गया था। खलीफा को तो वो इस्लाम की अजमत की मुकद्दस अलामत समझता था, मगर अल-कादिर बिल्ला अब्बासी खिलाफत की सरापा तौहीन था। कभी उसे तोगान खान पर गुस्सा आता, कभी खलीफा पर। उसे यकीन आ गया था कि तोगान खान ने झूठ नहीं बोला। ये उसके लिए रूहानी अजियत थी। उसे रह रह कर पीरो मुर्शिद का ख्याल आ रहा था। वो उसी रोज़ अबुल हसन खरकानी से मिलने रवाना हो गया। अली सुबह का चला हुआ दूसरे दिन सूरज गरूब होने के बाद मंजिल पर पहुंचा और बोला, रूह अजाब में है, कोई रास्ता दिखाइए। क्या हिंदुस्तान से शिकस्त खा कर आए हो?
ابو الحسن خرقانی نے پوچھا، آپ کی دعا سے ہندوستان سے میں کبھی شکست کھا کر نہیں آؤں گا۔ سلطان محمود نے کہا، فاتح سلطان جب بھی شکست کھاتے ہیں اپنے بھائیوں کے ہاتھوں کھاتے ہیں، میں ان بھائیوں سے بے خبر نہیں سلطان محمود۔ ابو الحسن خرقانی نے کہا، لیکن خدا تمہارے ساتھ ہے، آپ بے خبر نہیں ہوں گے۔ سلطان محمود نے کہا، لیکن آپ یہ سچ ماننے پر آمادہ نہیں ہو سکیں گے کہ خلیفہ القادر بلا عباسی میرے خلاف خانہ جنگی کو ہوا دے رہا ہے۔ یہ بات مجھے ایلے خان کے بھائی توغان خان نے بتائی ہے۔ خرقانی کے ہونٹوں پر مسکراہٹ آ گئی، کہنے لگے کہ میں اس سے بے خبر نہیں۔ مجھے جب خلیفہ کی نیت کا پتہ چلا اس وقت تم ہندوستان میں تھے، تم نہ آتے تو میں خود تمہیں بلا کر اس خطرے سے آگاہ کرتا۔ تو کیا میں یقین کر لوں کہ توغان خان نے خلیفہ کے متعلق جو انکشاف کیا ہے وہ غلط نہیں؟ سلطان نے کہا، کیا میں دھوکے میں رہا ہوں کہ خلیفہ رسول مقبول صلی اللہ علیہ وسلم کا خلیفہ ہوتا ہے؟ وہ خلفاء مدت گزری فوت ہو گئے ہیں جو صحیح معنوں میں خلیفہ رسول صلی اللہ علیہ وسلم تھے۔ ابو الحسن خرقانی نے کہا، ان کے بعد جو آئے اور جو آئیں گے وہ اپنے نفس کے خلیفہ تھے، اپنے نفس کے خلیفہ ہوں گے۔ موجودہ خلیفہ ایک ریاست کا حکمران بھی ہے، سمرقند کا والی بھی وہی ہے۔ اس کا سب سے پہلا اور اس کے لیے سب سے زیادہ اہم مفاد یہ ہے کہ اس کی بادشاہی محفوظ رہے۔ موجودہ خلیفہ تو 2 قدم آگے بڑھ گیا ہے، وہ اپنی ریاست کی توسیع کی کوشش میں ہے۔ وہ اس حکمران کو اپنا دوست بناتا ہے جو سب سے زیادہ طاقتور ہو۔ کیا تم جانتے ہو کہ تمہارے باپ کے دور میں القادر بلا عباسی نے کرامتیوں کے ساتھ در پردہ دوستانہ گانٹھ رکھا تھا، صرف اس لیے کہ کرامتی ایک طاقت بن گئے تھے۔ اس کے بعد جب تم اپنے ایمان اور اپنے عزم کے بل بوتے پر ایک بڑی جنگی طاقت بن گئے، اور جب تم نے غزنی پر ہندوؤں کے 2 حملے روک کر انہیں ان کے ملک میں جا کر شکست دی، اور جب تم نے کرامتیوں کی حکومت ختم کر کے ان کے باطل نظریے کو بھی ختم کر دیا، تو اسی خلیفہ نے تمہیں امین الملت اور یمین الدولت کے خطاب عطا کر دیے اور تمہیں اپنا مرید اور معتقد بنا لیا۔ اسے اس سے کوئی غرض نہیں کہ تم نے ہندوستان میں جا کر بت توڑے اور اسلام رائج کیا۔ اسے دراصل تمہاری طاقت سے خطرہ ہے۔ اس خطرے کا علاج وہ یہ کر رہا ہے کہ ظاہری طور پر تمہارا دوست بنا ہوا ہے اور در پردہ تمہاری طاقت ختم کرنے کے لیے خانہ جنگی کو ہوا دے رہا ہے۔ کیا ایک خلیفہ کو ایسا کرنا چاہیے؟ تم اسے خلیفہ کہہ رہے ہو؟ ابو الحسن خرقانی نے کہا، میں تو اسے خلیفہ سمجھتا ہی نہیں، نہ یہ شریعت کی روح سے خلیفہ ہے۔ خلیفہ کے لیے زہد و تقوی بنیادی شرط ہے۔ دوسری شرط یہ ہے کہ قوم میں وہ اپنے دوست اور دشمن بنانے والا نہ ہو۔ تیسری شرط یہ ہے کہ اسے کوئی دنیاوی لالچ نہ ہو۔ اس شرط کی روح سے وہ آدمی خلیفہ ہو ہی نہیں سکتا جس کی اپنی ریاست ہو۔ حکمران خلیفہ ذاتی دلچسپیوں اور تعصبات کے بغیر نہیں رہ سکتا۔ کیا ہم اس خلیفہ کو گدی سے ہٹا نہیں سکتے؟ نہیں، ابو الحسن خرقانی نے جواب دیا، خلافت ایک خاندان کی میراث بن گئی ہے، اور خلافت اب اسلام کی عظمت نہیں، ذاتی اقتدار کی گدی بن گئی ہے۔ امت رسول صلی اللہ علیہ وسلم کا شیرازہ بکھرنے کا باعث یہی ہے کہ خلافت کا مطلب اقتدار بن گیا ہے، یہ شخصی حکومت بن گئی ہے۔ اب ہر خلیفہ ایسا ہی ہوگا اور قوم کا اتحاد اور وقار ریزہ ریزہ ہوتا رہے گا۔ خلیفے ہاتھ میں قرآن لے کر آئیں گے، اپنے دوست اور اپنے دشمن بنائیں گے، قوم کے لیے مجسم دھوکہ بنے رہیں گے، قوم میں پھوٹ ڈالتے رہیں گے، اپنے خوشامدی اور مدح سراب پیدا کرتے رہیں گے، اور قوم عربی اور عجمی غزنی اور مصری بنتی جائے گی۔ مسلمان مذہب کو بھی شکی نگاہوں سے دیکھیں گے۔ خلیفہ جو بھی آئے گا وہ امر کل بھی ہوگا۔ پھر میرا لائحہ عمل کیا ہونا چاہیے؟ سلطان محمود نے پوچھا۔ میں خلیفہ کا خوشامدی نہیں بنوں گا۔ خلیفہ کو جتا دو کہ تم اس کی نیت سے واقف ہو چکے ہو۔ ابو الحسن خرقانی نے کہا، محمود، انسان جب ایمان فروشی پر اتر آتا ہے تو اسے ایمان والے احمق اور جھوٹے لگتے ہیں۔ تم ہندوستان میں اپنے امیر، حاکم اور سالار چھوڑ آئے ہو۔ مجھے ڈر ہے کہ وہ اپنے نفس کے دھوکے میں آ جائیں گے۔ انسان میں 2 کمزوریاں بہت ہی خطرناک ہیں۔ یہ کمزوریاں ابلیس کی طاقت ہیں، ایک جنسی لذت اور دوسری زر پرستی۔ ہندوستان شعبدہ بازوں اور توہم پرستوں کی سرزمین ہے، وہاں کا طلسم بڑا ہی خطرناک ہے۔ مجھے ڈر ہے کہ تم ہندوستان کے مفتوحہ علاقوں کا انتظام جن حکام کے سپرد کر رہے ہو وہ ایمان فروش نہ ہو جائیں۔ تمہارے لیے بہت خطرے ہیں، تمہارے لیے بڑی کڑی آزمائش ہے، گھبرا نہ جانا۔ تو میں خلیفہ کے کان کھول دوں؟ حق کی بات کہنے سے نہ ڈرو، خرقانی نے کہا، میں بھی اس کے ساتھ بات کرنے کی کوشش کروں گا۔ ناظرین، واپس آ کر سلطان محمود غزنوی نے خلیفہ بغداد القادر بلا عباسی کے نام پیغام لکھوایا۔ خراسان کے بیشتر علاقے پر آپ نے قبضہ کر رکھا ہے، اس میں بہت سا علاقہ سلطنت غزنی کا ہے۔ میں آپ کو نقشہ بنا کر بھیج رہا ہوں۔ میں نے جن علاقوں پر نشان لگائے ہیں
वहाँ से अपने उमरा और अपनी फौज निकाल लें। खलीफा को तो किसी खित्ते का हाकिम होना ही नहीं चाहिए, मगर मैं जानता हूँ कि आप मेरी बात कबूल नहीं करेंगे। मैं एहतराम खिलाफत की वजह से खामोश रहा। अब जबकि मेरी आंखों से पर्दे उड़ चुके हैं, मैं बेहतर समझता हूँ कि आप सुलह सफ़ाई से निशान ज़्यादा इलाके मुझे दे दें। मैं उम्मीद रखूँगा कि अपने रुतबे का ख्याल रखते हुए आप पसो पेश नहीं करेंगे। मौरखीन मोहम्मद कासिम फरिश्ता, अल बिरूनी और गुरदेजी ने इस वाक़े को तफसील से यूँ बयान किया है कि खलीफा अल कादर बिला अब्बासी सुल्तान महमूद की जंगी ताकत से अच्छी तरह वाकिफ था और वह सुल्तान की फितरत से भी आगाह था। सुल्तान जो करने पर आता था वो कर गुजरता था। खलीफा को यह भी मालूम था कि सल्तनत गजनी के लोग सुल्तान महमूद के मुतक़िद हो गए हैं। चुनाचे खलीफा ने उसके पैगाम के जवाब में खुरासान के वो सूबे जिनका मुतालबा सुल्तान ने किया था सुल्तान को दे दिए और वहाँ से अपने उमरा और फौज निकाल ली। मौरखीन के मुताबिक सुल्तान महमूद मुतमईन होने की बजाय तेश में आ गया। उसने महसूस किया कि खलीफा ने इतनी जल्दी हथियार डाल दिए हैं, इसका मतलब यह है कि वो दियानतदार नहीं और शातिर है। सुल्तान ने बगदाद एक और कासिद इस पैगाम के साथ खलीफा को भेजा कि समरकंद पर आपका कब्जा नारवा है, यह शहर मुझे वापस कर दें। इस पैगाम के जवाब में खलीफा ने अपने एलची को, जिसका दर्जा सफ़ीर का था, सुल्तान के पास भेजा। एलची ने सुल्तान को यह पैगाम दिया कि खलीफा किसी कीमत पर समरकंद से दस्तबरदार नहीं होगा, और खलीफा ने यह भी कहा है कि अगर आप अपने इस मुतालबे पर जोर देंगे तो खलीफा आपको सारी कौम के सामने जलील और रुसवा कर देगा। खलीफा से जाके कहो कि तुम ये चाहते हो कि मैं 1000 जंगी हाथियों के साथ दारुल खिलाफत बगदाद में हूँ। सुल्तान महमूद ने कहर आलूद आवाज़ में कहा, अगर खलीफा की यही ख्वाहिश है तो उसे कह देना कि उसके दारुल खिलाफा की ईंट से ईंट बजा दूंगा और मलबा हाथियों पर लाद कर गजनी ले आऊँगा। एक अंग्रेज़ मौरख सर H.H. हुवर्थ ने चंद दूसरे मौरखीन के हवाले से लिखा है कि खलीफा सुल्तान महमूद की इस धमकी से बहुत सटपटाया। उसका रुतबा इतना बुलंद था कि वो सुल्तान महमूद को मजबूर कर सकता था कि वो कसर खिलाफत से इस बदतमीजी की माफ़ी मांगे, मगर खलीफा की कुछ कमजोरियां ऐसी थीं कि उसने धमकी का जवाब धमकी से ना दिया, बल्कि कुछ ऐसा ढीला सा जवाब दिया कि सुल्तान महमूद ने समरकंद शहर में अपनी फौज दाखिल करके उसे अपनी सल्तनत में शामिल कर लिया। नाजरीन, 1012 ईस्वी आधा गुजर चुका था। हिंदुस्तान की तरफ से सुल्तान महमूद मुतमईन था। पंजाब का राजा अनतपाल अभी जिंदा था, मगर उसका डंक मार दिया गया था। वो सुल्तान का बाज गुजार था। सुल्तान को हिंदुस्तान से इतलाएं मिल रही थीं कि वहाँ के राजू महाराजों की सरगर्मियाँ और अज़ाइम क्या हैं। उसे इतला मिली कि अनतपाल मर गया है और उसकी जगह राज दरबार की गद्दी पर उसका बेटा तरलोचन पाल बैठा है। थानेसर के बुत विष्णु देव की यह तौहीन के सुल्तान महमूद उसे गजनी उठा ले गया था, हिंदुओं के लिए न सिर्फ नाकाबिले बर्दाश्त थी बल्कि दहशतनाक ज्यादा थी। हिंदू देवताओं के कहर के मुंतजर थे। पंडित थर थर कांप रहे थे। उनका अकीदा था कि यह बुत इंसान की पैदाइश के साथ ही वजूद में आया था और अव्वलीन इंसानों ने इसकी परस्तिश की थी। यह बुत अब गजनी के घोड़ दौड़ के मैदान में टूटा पड़ा था और इसके टुकड़ों को घोड़े और दौड़ के मुकाबले के रथ पीस रहे थे। सारे हिंदुस्तान के मंदिरों की घंटियां सुबह शाम बजती थीं। बहुत से पंडित गंगा किनारे चले गए थे और पानी में खड़े होकर हरि किशन और भगवान से बख्शिश मांग रहे थे। आंधी आती या बिजली चमकती तो हिंदू हाथ जोड़कर दुआएं बड़बड़ाने लगते थे। अपने बाप जयपाल के बाद महाराजा अनतपाल उठा तो तमतराक से था और उसने सुल्तान महमूद को 2-3 मैदानों में ललकारा भी था, मगर हर बार उसने शिकस्त खाई और पसपा हुआ। सुल्तान से दोस्ती का ऐलान किया और उसे धोखा भी दिया, आखिर दम छोड़ गया। बाज मौरख कहते हैं कि उसकी मौत का बहस पैदर पे शिकस्तों का गम था। थानेसर के मंदिर की तबाही के बाद वो इस गम से जानवर न हो सका और उसके बेटे तरलोचन पाल ने गद्दी संभाल ली। अनतपाल की मौत पर हिंदुस्तान के छोटे बड़े राजे महाराजे और राय लाहौर में आए हुए थे। उसकी लाश चिता पर जल रही थी। कनौज के राजा ने बुलंद आवाज से कहा, आज वो शख्स जलकर राख हो गया है जिसकी सारी उम्र मंदिरों की हिफाजत में इस्लाम के खिलाफ लड़ते गुजरी। ये वाइस शख्स था जिसने अपने इलाके से बाहर जाकर महमूद गजनवी से टक्कर ली। ये हम सब की बुज़दिली और अपने मजहब से गद्दारी है कि हमारे मंदिरों में मुसलमान अजाने दे रहे हैं। आओ अनतपाल के जलते हुए जिस्म के शोलों की तपश में ऐद करें कि हमें अपने मंदिरों की आबरू बहाल करनी है और यहाँ मस्जिदों को मंदिर बनाना है। मैं ऐद करता हूँ, कलंजर के राजा ने कहा, कि विष्णु देव की तौहीन का इंतकाम गजनी की ईंट से ईंट बजा कर लूंगा। हर एक राजा और महाराजा ने, पंडित और ऋषि ने जलती हुई चिता के करीब खड़े होकर ऐद किया कि वो इस्लाम के बढ़ते हुए सैलाब के आगे अपनी फौजों की लाशों का बंद बांधेगा। ये अल्फाज हर एक ने कहे कि वो मस्जिदों को मंदिर और मुसलमानों को हिंदू और गजनी को महाभारत की राजधानी बनाएगा।
अनंत पाल का जानशीन तरलोचन पाल पीछे खड़ा आंसू बहा रहा था। राजकुमार तरलोचन पाल को भी, जो अब महाराजा हैं, कुछ कहना चाहिए। एक ऋषि ने कहा, अब महाराज को गम का बोझ उतार फेंकना चाहिए। राजपूत आंसू नहीं खून बहाया करते हैं। जवान साल तरलोचन पाल आगे आया, अपने बाप की चिता के शोलों को देखा, फिर सबकी तरफ देखा। अब में कितने ऐसे हैं जिन्होंने अपने अहद पूरे किए हैं। तरलोचन पाल ने कहा, आपने इस्लाम के आगे लाशों का बंद पहले क्यों न बांधा? जब मुसलमान थानेसर की तरफ बढ़ रहे थे, उस वक्त आप सब कहाँ थे? यहाँ की मस्जिदों को मंदिर और यहाँ के मुसलमानों को हिंदू बना लेना कोई मुश्किल नहीं, लेकिन राजपूत ने हत्थों पर वार नहीं किया करते। आप मेरे बाप की तारीफें कर रहे हैं, लेकिन हर लड़ाई मेरे बाप को अपने इलाके में लड़नी पड़ी। आप में से कौन है जिसने हमें अपनी फौज की कुछ नफरी इसलिए दी थी कि उसे हम पेशावर और लुमगान के दरमियान रोके रखें? आपके पास सिर्फ अल्फाज हैं। आप खतरे के वक्त अपनी फौजें हमें इसलिए दे देते हैं कि सुल्तान महमूद गजनवी को हम अपने इलाके में रोके रखें और आपकी राजधानियां महफूज रहें। महाराज, एक महाराजा ने पूछा, आप कहना क्या चाहते हैं? मैं कहना यह चाहता हूं कि मैं अपनी रियासत को महफूज रखने के लिए मुसलमानों को अपना दोस्त समझूंगा। तरलोचन पाल ने कहा, महमूद ने हमला किया तो मुकाबला करूंगा, मगर यहाँ के मुसलमानों पर हाथ नहीं उठाऊंगा। तो क्या आप महमूद के बाँझ गुजार रहेंगे? महाराजा कनौज ने पूछा। हाँ, तरलोचन पाल ने जवाब दिया, मैं बाँझ देता रहूंगा। क्या आपको मालूम है कि यहाँ के मुसलमान गजनी के सुल्तान के वफादार और जासूस हैं? महाराजा कलंजर ने कहा, क्या आपको मालूम नहीं कि गजनी की फौज में हजारों हिंदुओं का भी दस्ता है? तरलोचन पाल ने कहा, उनमें से कितने हैं जो वहां से फरार हो आए हैं? उनके पास घोड़े हैं, हथियार और हाथी हैं, वो वहां आज़ाद हैं। वो वहां से भाग क्यों नहीं आते? यहाँ के बहुत से मुसलमान हमारे वफादार हैं। एक जवान साल खूबसूरत औरत औरतों के हुजूम में से निकलकर तरलोचन पाल के पास जा खड़ी हुई। उसने तरलोचन पाल की नियाम से तलवार खींच ली और तलवार बुलंद करके बोली, तुम सब जानते हो कि मैं इस शख्स की बीवी हूँ जो मुसलमानों को अपना दोस्त कह रहा है। ये मुझे उठाकर अपने बाप की चिता में फेंक दे, चाहे तो मुझे इसी तलवार से काट दे। मैं ऐलान करती हूँ कि मैं राजपूत की बेटी हूँ। मेरा बाप मुसलमानों के खिलाफ लड़ता हुआ मारा गया है। मैं अपने मजहब की तौहीन का और अपने बाप के खून का इंतकाम लूंगी। आज से मैंने अपने इस खामंद के साथ अपना जिस्मानी ताल्लुक तोड़ दिया है। ये बुज़दिल है जो गजनी के सुल्तान का बाज गुजार रहने का ऐलान कर रहा है। तरलोचन पाल उसकी तरफ लपका, मगर एक और जवान साल आदमी तलवार सौंध कर दोनों के दरमियान आ गया। वो भीमपाल था, तरलोचन पाल का छोटा भाई। तमाम तारीख नवीसों ने उसका नाम भीमपाल नडर लिखा है और कहा है कि वो गैर मामूली तौर पर नडर यानी बेखौफ और दिलेर था। खबरदार तरलोचन पाल, उसने कहा, यहाँ तुम्हें कोई एक भी आदमी ऐसा नहीं मिलेगा जो तुम्हारा साथ देगा। अगर इस औरत पर तुमने हाथ उठाया तो मैं भूल जाऊंगा कि तुम इसके खामद और मेरे भाई हो। मैं हूं अपने बाप की गद्दी का वारिस। इस गद्दी पर वो बैठ सकता है जो उसकी तौहीन का इंतकाम लेने के काबिल होगा। उसने सबकी तरफ देखा और तलवार बुलंद करके पूछा, अगर मैं गजनी के सुल्तान को बाज ना देने का ऐलान कर दूं और अगर मैं विष्णु देव की तौहीन का इंतकाम लेने की कसम खा लूं, तो क्या आप मुझे अपने बाप की गद्दी का वारिस तस्लीम करेंगे? तुम यकीनन महाराज जयपाल और महाराज अनंतपाल के जानशीन हो, एक पंडित ने कहा। फिर एक शोर उठा, तरलोचन पाल को बिठा दो, तरलोचन पाल से तलवार ले लो, नडर महाराज की जय हो। ये शोर बुलंद होता चला गया। अनंतपाल की चिता के शोले और ज्यादा बुलंद हो गए। जलती हुई लकड़ियों की तड़ाक तड़ाक हेबतनाक हो गई और तरलोचन पाल, जो दरअसल बुज़दिल नहीं बल्कि अमन पसंद और हकीकत बीन था, इस शोर और शोलों में डूब गया। उसकी हैसियत एक राजकुमार की सी रह गई। भीम नडरपाल इस वक्त के पंजाब का राजा बन गया। नाजरीन, उसी रात राजमहल में तमाम राजों, महाराजों और पंडितों की कॉन्फ्रेंस हुई। उसमें तरलोचन पाल नहीं था, उसका भाई भीमपाल गुफ्तगू की क़यादत कर रहा था। सबसे बड़े पंडित ने तजवीज़ पेश की कि तमाम मस्जिदें मसमार कर दी जाएं और मुसलमानों को मजबूर कर दिया जाए कि गजनी चले जाएं या हिंदू बन जाएं। यहाँ मैं अपने भाई तरलोचन पाल की इस बात से इत्तफाक करता हूँ कि हम निहत्तों पर हाथ नहीं उठाएंगे। भीमपाल ने कहा, हम दुश्मन नहीं दोस्त पैदा करेंगे। मस्जिदों को हमने गिरा भी दिया तो क्या होगा? मुसलमान जहाँ खड़ा होकर नमाज पढ़ता है वही उसकी मस्जिद होती है। हमें सुल्तान महमूद जैसे ताकतवर जंगजू से लड़ना है। मैं हिंदुस्तान की तारीख में अपने नाम के साथ ये नहीं छोड़ना चाहता कि भीमपाल ने गजनी के सुल्तान से शिकस्त खाई और निहत्ते मुसलमानों से इंतकाम लिया। हमारे सामने मसला यह है कि जिस तरह हमारी इबादतगाहें तबाह हुई हैं, उसका ये असर ज़रूर पड़ेगा कि हिंदू इस्लाम की तरफ राग़िब होने लगेंगे। एक पंडित ने कहा,
लोग देवताओं के कहर से डर रहे हैं, मगर अभी तक कहर नहीं आया। हमें खुद कहर बनकर गजनी की फौज पर गिरना है। यही एक तरीका है जिससे हम साबित कर सकते हैं कि जिन्हें मुसलमान बुत कहते हैं ये हमारे देवता हैं, और इनकी तौहीन करने वाला जिंदा नहीं रह सकता। किसी ने यह भी मशवरा दिया कि जिन कलों पर मुसलमानों का कब्जा है उन्हें मुहासरे में ले लिया जाए, मगर दो महाराजों ने इसकी मुखालफत की और कहा कि महमूद गजनवी अपनी पूरी जंगी ताकत से आ जाएगा। इसके लिए हमें तैयारी की ज़रूरत है। हमें तैयारी के लिए वक्त चाहिए। फिर हम महमूद को हिंदुस्तान में घसीट कर किसी बड़ी ही मुश्किल जगह लाएंगे और लड़ाएंगे। हम उसे फंदे में लाएंगे। इस दौरान क्या हमें यह कोशिश नहीं करनी चाहिए कि हम भीरा, मुल्तान और थानेसर के मुसलमान सलारों और हुकाम को हाथ में ले लें, ताकि वो सुल्तान महमूद के वफादार ना रहें। भीमपाल के वजीर ने कहा। वो बड़ा ही दानिशमंद और तजर्बाकार वजीर था। उसने कहा, हमारे पास तरीके मौजूद हैं जिनसे हम इन हुकाम को बेकार कर सकते हैं। ये मुसलमान अपने ईमान और किरदार के बड़े पक्के होते हैं। भीमपाल ने कहा, मुझे उम्मीद नहीं कि आप उनके सलारों और हकमों को अपने हाथ में ले सकेंगे। वजीर ने हंसकर कहा, मुसलमान भी इंसान होते हैं। हर इंसान उतार और पैगंबर नहीं होता। हर इंसान में एक सी कमजोरियां और एक सी ख्वाहिशें होती हैं। जो इंसान उन्हें दबा लेते हैं वो ऋषि, मुनि और मौलवी कहलाते हैं। हम उनमें यही कमजोरियां, ख्वाहिशें और सपने बेदार करके उन्हें पस्तियों में गिरा सकते हैं। हम ये काम थानेसर से शुरू करेंगे। इस कॉन्फ्रेंस में एक फैसला ये हुआ कि महमूद गजनवी के खिलाफ जंगी तैयारियां शुरू कर दी जाएं, और दूसरा ये कि उसके सलारों वगैरह को हाथ में लेने की मुहिम का आगाज कर दिया जाए। इन तैयारियों के बाद भीमपाल को सुल्तान महमूद गजनवी को यह पैगाम भेजना था कि वो गजनी का बाज गुजार नहीं, और अनतपाल ने सुल्तान के साथ दोस्ती का जो मुआहदा किया था वो मनसूख किया जाता है। सुल्तान महमूद गजनवी अपने तजर्बाकार सलारों अब्दुल्ला अल-तई अल-तंताश और अल-सलान जाजिब को अपने साथ ले गया था, क्योंकि वहाँ की जंगें उसके लिए ज़्यादा खतरनाक थीं। हिंदुस्तान में वो जिन सलारों को छोड़ गया था वो थे तो अच्छे जर्नैल, लेकिन इन 3 सलारों के पाई के नहीं थे जिन्हें सुल्तान अपने साथ ले गया था। उन पर शेरी इंतजामिया के हाकिम मुकर्रर कर दिए गए थे। थानेसर में बहराम गौर सलार था और शेरी हाकिम कुतुब गजक था। वो पहली बार हिंदुस्तान में आए थे। उन्हें यहाँ की हर चीज़ अजीब लगती थी। उन्होंने यह शोबदा भी देखा था कि 2 लड़कियों को 2 टोकरों में बिठाया गया और खाली टोकरे दिखा दिए गए थे। फिर लड़कियों को उन्हीं टोकरों में से बरामद किया गया था। नौसवानी हुस्न के लिहाज से गजनी भी खूबसूरत इलाका था, लेकिन हिंदुस्तान का हुस्न उन्हें ज़्यादा जाज़िब लगा। उन्हें बताया गया कि हिंदुस्तान तिलिस्माती सरजमीन है और यहाँ यह बताना मुश्किल है कि शोबदा क्या और करामात कौन सी है। उनके लिए सबसे ज़्यादा अजीब बात यह थी कि यहाँ लोग सांपों की भी पूजा करते थे और औरतें सांपों को दूध पिलाती थीं। एक रोज़ थानेसर कले में 7-8 रह गए। उनके साथ 4 जवान लड़कियां थीं। उन सब का लिबास एक एक सफ़ेद चादर थी जो मर्दों के कंधों से टखनों तक गई हुई थी। लड़कियों का लिबास भी यही था और उनके सरों पर बारीक कपड़े की ओढ़नियाँ थीं। उन लड़कियों के रंग गोरे, आंखें शरबती और बाल गहरे बादामी थे। उनके नक्शो निगार में कशिश थी। मर्दों की दाढ़ियाँ सफ़ेद थीं, उनमें एक सफ़ेद रीछ था। शाम के बाद का वक्त था जब यह गिरोह कले में दाखिल हुआ। ये लोग रहब और परहेजगार लगते थे। इन्होंने कलादार से मिलने की ख्वाहिश जाहिर की थी और वजह यह बताई थी कि उनके साथ जवान लड़कियां हैं, इसलिए वो सराय में ठहरने से डरते हैं। उन्हें लड़कियों के लिए महफूज रिहायशी जगह की ज़रूरत थी। उन्हें कलादार कुतुब गजक तक जाने की इजाज़त दे दी गई। उन्हें कलादार की तरफ जाता देखकर सलार बहराम और उसका नायब भी इस अजीब मखलूक को देखने लगे। ये लोग लिबास से अजीब नहीं लगते थे। अजूबा एक तो यह था कि मर्द भी खूबसूरत थे और लड़कियां उनसे ज़्यादा हसीन थीं। दूसरा अजूबा यह था कि उनमें जो सफ़ेद रीछ था उसके गले के गिर्द गज सवा गज लंबा सांप लिपटा हुआ था। यह सियाह फन वाला नाग था जो अपना मुंह सफ़ेद रीछ के चेहरे पर और कभी सर पर फेरता था। मर्दों के पास बड़े खूबसूरत असा थे। हर असा के ऊपर सांप का फन बना हुआ था। लड़कियों की गर्दनों से रंगदार रस्सियां लटक रही थीं और रस्सियों के सरों से बारीक घंटियां बंधी हुई थीं। लड़कियां चलती थीं तो घंटियां धीमी आवाज़ से इस तरह बजती थीं जैसे नदी का पानी पत्थरों से गिर रहा हो। कुतुब गजक ने उनका खैर मकदम किया और एहतराम से बिठाया, क्योंकि वो शक्ल सूरत और लिबास से काबिल एहतराम लगते थे। हम शायद आपके दरबार में आने की जुर्रत न करते, सफ़ेद रीछ ने कहा, लेकिन हम आप पर एतमाद कर सकते हैं क्योंकि आप एक बातिल मजहब के दुश्मन हैं। हमें दिली खुशी है कि आप बातिल को कुचल रहे हैं। आप यकीनन ऊंचे किरदार के लोग हैं। आपका मजहब क्या है? सलार बहराम ने पूछा। हम सांपों के पुजारी हैं, सफ़ेद रीछ ने कहा।
اور اس کے ساتھ ہی ہم ایک خدا کو مانتے ہیں۔ ہمارا حسب نسب ان یونانیوں سے ملتا ہے جو سکندر اعظم کے ساتھ ہندوستان میں آئے تھے۔ وہ یونانیوں کا خاص فرقہ تھا جو سانپوں کا پجاری تھا۔ ان کے متعلق ایک روایت یہ ہے کہ وہ ہمیشہ ایک شیش ناگ کی تلاش میں رہتے تھے جو انہیں یونان میں نہ مل سکا، یہاں ہندوستان میں انہیں مل گیا۔ وہ سکندر اعظم کی فوج سے الگ ہو گئے اور شیش ناگ کے پیچھے چل پڑے۔ روایت یہ ہے کہ یہ ناگ ان کے لیے خدا نے بھیجا تھا۔ اس کا رنگ لال اور سنہری تھا، اس کے سر پر کلگی تھی اور وہ ایک سیاہ ناگ کی پیٹھ پر سوار تھا۔ شیش ناگ آگے آگے چل پڑا۔ ہمارے آباء و اجداد کے چند آدمی اس کے پیچھے گئے۔ وہ ایسے دشوار گزار علاقے میں چلا گیا جہاں عام انسان نہیں پہنچ سکتے۔ وہ چٹانیں ہیں جو اوپر سے تلوار کی دھار کی طرح ہیں۔ دریائے جمنا کی ایک شاخ اس علاقے میں سے گزرتی ہے۔ اس کے اوپر قدرت کا بنایا ہوا پل ہے جو دریا کی چوڑائی جتنا لمبا پتھر ہے، چوڑائی میں لکڑی کے شتیر کی طرح ہے۔ اس پر ایک انسان کا پاؤں آ سکتا ہے۔ گرنے کا خطرہ ہر قدم پر ہے۔ نیچے دریا تنگ ہے کیونکہ پہاڑوں کے درمیان سے گزرتا ہے۔ گہرائی بہت زیادہ اور بہاؤ بہت تیز ہے۔ شیش ناگ اس کے اوپر سے گزر گیا۔ 4 آدمی اس کے پیچھے گئے۔ وہ پھسل کر گر پڑے اور دریا انہیں اپنے ساتھ لے گیا۔ 2 آدمی پار جا پہنچے۔ وہ ایک خوشنما جگہ تھی جو نانگوں کی بستی تھی۔ ہمارے آباء و اجداد وہیں آباد ہو گئے۔ ہم وہیں سے آئے ہیں۔ ہم سانپوں میں رہتے ہیں۔ لوہے اور پتھر کو سونا بنانے کی طاقت اور کرامات کس کے پاس ہے؟ صرف سانپ کے پاس ہے۔ یہ ایک خاص قسم کا سانپ ہوتا ہے۔ اگر اس کی عمر 100 سال پوری ہو جائے تو اس کے جسم میں ایک گولی پیدا ہو جاتی ہے جو چمکتی ہے۔ اسے کوئی من کہتا ہے، کوئی منکا کہتا ہے۔ سانپ اسے ہر وقت منہ میں رکھتا ہے، کسی وقت اس کے ساتھ کھیلتا ہے۔ گولی کو ہوا میں اچھالتا اور اسے پکڑتا ہے۔ یہ گولی اگر لوہے کے ٹکڑے پر رگڑو تو لوہا سونا بن جائے، اسے اپنی تلوار پر رگڑیں تو تلوار سونے کی بن جائے۔ مگر آج تک کوئی انسان یہ گولی حاصل نہیں کر سکا۔ رات کو سانپ سو نہیں سکتا۔ وہ گولی منہ سے نکال کر زمین پر رکھتا ہے اور اس پر کنڈلی مار لیتا ہے، تب اسے نیند آتی ہے۔ ایسا سانپ صدیوں بعد سننے میں آتا ہے، مگر صرف سننے میں آتا ہے، اسے دیکھا کسی نے نہیں۔ اس کا منکا آج تک کوئی حاصل نہیں کر سکا، اسے کوئی حاصل کر بھی نہیں سکتا۔ ہندوستان میں مشہور ہے کہ یہ منکا جس کے ہاتھ آ جائے گا وہ سارے ہندوستان کا بادشاہ ہوگا۔ شیش ناگ بھی اس کا غلام ہوگا اور اس کے محل اس کی راجدھانی اور اس کے قلعوں کی حفاظت سانپ کریں گے۔ وہ ساری دنیا کا سب سے زیادہ دولت مند بادشاہ ہوگا۔ کیا آپ نے یا آپ کے آباء و اجداد میں سے کسی نے یہ سانپ اور اس کا منکا دیکھا ہے؟ نہیں، سفید ریچھ نے جواب دیا۔ ہمارے خطے میں منکے والا سانپ موجود ہے، لیکن وہاں تک ہم میں سے کسی کو جانے کی اجازت نہیں۔ کوئی وہاں جانے کی جرت بھی نہیں کر سکتا۔ ہم وہ جگہ جانتے ہیں جہاں وہ سانپ ہے، لیکن اس تک پہنچنے کے لیے راستہ اس قدر خطرناک ہے کہ کوئی زندہ نہیں رہ سکتا۔ ہمیں یہ بھی بتایا گیا ہے کہ وہاں سونا بکھرا ہوا ہے اور وہاں ہیرے اور جواہرات ہیں، اور ہمارے پروت کہتے ہیں کہ وہاں جو لڑکیاں ہیں انہیں دیکھ کر کوئی یقین سے نہیں کہہ سکتا کہ یہ اس دنیا کی لڑکیاں ہیں۔ باہر کی دنیا والوں کو اس خطے کے متعلق علم ہے، لیکن سب کہتے ہیں کہ وہاں جو لڑکیاں ہیں انسان نہیں، وہ ناگر ہیں جنہوں نے اپنا روپ بدل رکھا ہے۔ یہ غلط ہے، وہ ہماری نسل کی لڑکیاں ہیں۔ وہ جس قدر حسین ہیں اتنی ہی بد نصیب ہیں۔ عمر کے ایک حصے تک وہ خوش رہتی ہیں، مگر آگے چل کر وہ اداس رہنے لگتی ہیں کیونکہ انہیں مرد کی رفاقت میسر نہیں آتی۔ سفید ریش ایسے انداز سے اس طلسم ہوشربا کی باتیں سنا رہا تھا کہ قلعہ دار قطب گزک اور سالار بہرام اور اس کے نائب سالار کی آنکھیں ٹھہر گئی تھیں اور ان کے رونگٹے کھڑے ہو رہے تھے۔ ان کے سامنے 4 لڑکیاں بیٹھی تھیں، ان سب کے ہونٹوں پر تبسم تھا۔ غزنی کے یہ حکام ان لڑکیوں کو دیکھ دیکھ کر حیران ہو رہے تھے کہ ان سے زیادہ خوبصورت بھی کوئی لڑکی ہو سکتی ہے۔ انہوں نے مہمانوں کی خوب خاطر و مدارت کی اور ان کی رہائش کا شاہانہ انتظام کر دیا۔ وہ سب سونے کے لیے چلے گئے تھے، مگر سفید ریش کو قطب گزک نے اپنے پاس بٹھا رکھا تھا۔ وہ سفید ریش سے اس خطے کے بھید لے رہا تھا اور سفید ریش اسے کہہ رہا تھا کہ سارے ہندوستان کی بادشاہی کا راز ناگوں کے اس خطے میں ہے جہاں کوئی اجنبی نہیں جا سکتا اور جانے کی جرت بھی کوئی نہیں کرتا۔ کیا وہاں تک پہنچا جا سکتا ہے؟ قطب گزک نے پوچھا اور ذرا جھجک کر بولا، مجھے دولت کی ضرورت نہیں۔ آپ دیکھ رہے ہیں کہ کتنا بوڑھا ہو گیا ہوں۔ بڑھاپے کی بیماریوں نے حملے شروع کر دیے ہیں۔ میں نے سنا ہے کہ ہندوستان کے پہاڑی علاقوں میں ایسی جڑی بوٹیاں ہیں جو بڑھاپے کے عمل کو روک دیتی ہیں۔ سفید ریش نے اس کی بات پوری کرتے ہوئے کہا، میرے بال سفید ہو گئے ہیں لیکن میرے جسم کو ہاتھ لگائیں، جوانوں جیسا مضبوط اور توانا ہے اور میری عمر 100 سال سے زیادہ ہو گئی ہے۔ آپ نے ٹھیک سنا ہے، ہمارے خطے میں ایسی بوٹی ہے جس میں سانپوں کا زہر ملا ہوا ہے۔
صرف ہم لوگ اس بوٹی سے آگاہ ہیں، یہ صرف جوان ہی نہیں رکھتی بلکہ بڑی لمبی عمر دیتی ہے۔ ناظرین، قطب غزق کا خیال تھا کہ ان لوگوں سے وہ اکیلا ہی راز لے رہا ہے، لیکن سالار بہرام جو مردانگی کا خوبصورت مجسمہ تھا، اس عجیب و غریب گروہ کے ایک آدمی اور ایک لڑکی کو اپنے کمرے میں بٹھائے ہوئے پوچھ رہا تھا کہ کیا وہ اسے اپنے ساتھ اپنے خطے میں لے جا سکتے ہیں۔ وہ آدمی اسے بتا رہا تھا کہ وہ اپنے فرقے اور عقیدے کے ساتھ غداری نہیں کر سکتا۔ وہ باتیں کرتے کرتے کسی بہانے باہر نکل گیا اور لڑکی اس کے پاس اکیلی رہ گئی۔ وہ مسکرا رہی تھی۔ بہرام نے اس کے ساتھ باتیں شروع کر دیں۔ لڑکی نے اسے کہا کہ اس نے اس سے زیادہ خوبصورت اور تنومند آدمی کبھی نہیں دیکھا۔ مجھے آپ کی عورتوں جیسی زندگی چاہیے۔ یہاں سے بات چلی تو اس مقام تک جا پہنچی جہاں دل تو دور ہوتے ہیں لیکن دو جسموں کی جان ایک ہو جاتی ہے۔ لڑکی نے والہانہ محبت کا اظہار کیا تو بہرام نے اس سے پوچھا کہ سانپ کے منقے کا قصہ کہاں تک درست ہے۔ لڑکی نے اسے بتایا کہ وہ ساتھ چل کر اس کی رہنمائی نہیں کر سکتی، اسے راستہ سمجھا سکتی ہے۔ چنانچہ اس نے راستہ سمجھانا شروع کر دیا اور بہرام کاغذ پر لکیریں ڈالتا گیا۔ آپ کے پاس تیروں کا ذخیرہ ہونا چاہیے، لڑکی نے کہا۔ وہاں آپ کو قدم قدم پر سانپ نظر آئیں گے، آپ انہیں تیروں سے مار سکتے ہیں۔ میں نے آپ کو جو سرنگ بتائی ہے اس کے دہانے پر ایک اژدہا کنڈلی مارے بیٹھا ہوگا، اس کے سر پر تیر لگے تو مر جائے گا، جسم پر کہیں بھی تیر لگا تو یہ آپ کو زندہ نہیں چھوڑے گا۔ یہ سرنگ بہت لمبی ہے، اس میں سے آپ گزر گئے تو آپ کو شفاف پانی کا ایک چشمہ نظر آئے گا، اس کے کنارے پر آپ کو وہ سانپ نظر آئے گا جس کے پاس وہ منقا ہے، وہ اس کے ساتھ کھیل رہا ہوگا، اسے بھی آپ تیر سے مار سکتے ہیں، پھر منقا آپ کا ہوگا اور تم مجھے کہاں ملو گی؟ میں آپ کو مل جاؤں گی، لڑکی نے جواب دیا۔ دوسرے دن ناگ پرستوں کا یہ گروہ روانہ ہو گیا اور اپنے پیچھے پورا سرار ہیجان سا چھوڑ گیا۔ قطب غزق نے اپنے محافظوں میں سے دو کو بلایا، یہ دونوں اس کی نظر میں قابل اعتماد اور دلیر تھے۔ اس نے ان سے کہا، میں نے تمہیں کلےدار کی حیثیت سے نہیں، رازدار دوست کی حیثیت سے بلایا ہے۔ اگر میرا ایک کام کر دو تو میں تمہیں عہدے دے کر غزنی بھیج دوں گا، اگر تم فوج سے نکل جانا چاہو گے تو میں تمہیں نکال دوں گا۔ تم جب یہاں سے جاؤ گے تو تمہارے پاس اتنا سونا ہوگا کہ تمہاری ساتھ پوچھتے کوئی کام کیے بغیر عیش و عشرت کی زندگی بسر کریں گی۔ شرط یہ ہے کہ تم یہ راز کسی کو نہیں دو گے کہ تم کہاں جا رہے ہو۔ میں تمہیں ایک خاص لباس میں بھیجوں گا۔ دونوں نے رضامندی ظاہر کر کے وعدہ کیا کہ وہ کسی کو پتہ نہیں چلنے دیں گے کہ وہ کہاں جا رہے ہیں۔ قطب غزق نے ان کے آگے ایک نقشہ رکھ دیا اور انہیں راستہ سمجھانے لگا۔ جو محافظ راستہ سنتے جا رہے تھے ان کے رنگ اڑتے جا رہے تھے۔ تم نے کل رات وہ لوگ دیکھے ہوں گے جو سفید چادروں میں ملبوس یہاں آئے تھے۔ قطب غزق نے کہا، اگر تم اس مقام سے دریا پار کر گئے تو تمہیں وہ سفید ریش آدمی ملے گا جو رات یہاں آیا تھا۔ اس کے بعد تمہارا کام آسان ہو جائے گا، وہ تمہیں ایک بوٹی اور بہت سا سونا دے گا، یہ تم لے کر میرے پاس آ جاؤ گے۔ بوٹی مجھے دے دینا اور سونا تم اپنے پاس رکھ لینا۔ یہ بوٹی کیسی ہے؟ ایک محافظ نے پوچھا۔ ایک بار کھا لو تو انسان 100 سال سے زیادہ بھی زندہ رہ سکتا ہے، قطب غزق نے کہا، اور مرتے دم تک انسان جوان رہتا ہے۔ دو محافظوں نے ایک دوسرے کی طرف دیکھا اور مسکرا دیے، جیسے انہیں سونے سے زیادہ اس بوٹی کے ساتھ دلچسپی تھی۔ دراصل جانا مجھے خود چاہیے تھا، قطب غزق نے کہا۔ سفید ریش نے کہا تھا کہ میں خود جاؤں، لیکن تم جانتے ہو کہ قلعہ دار اتنے عرصے کے لیے کس طرح غیر حاضر ہو سکتا ہے۔ مجھے اتنا اختیار ہے کہ تم دونوں جہاں چاہو اور جتنے عرصے کے لیے چاہو بھیج سکتا ہوں۔ گزشتہ رات جب بہرام لڑکی سے راستہ سمجھ رہا تھا اس وقت سفید ریش قلعہ دار کو راستہ سمجھا رہا تھا اور اس نے قلعہ دار سے کہا تھا کہ وہ خود ہے۔ اس نے قلعہ دار سے یہ بھی کہا تھا کہ اس نے ان لوگوں کی جس طرح خاطر مدارت کی ہے اس کے بدلے میں وہ اسے ہمیشہ جوان رکھنے والی بوٹی اور کچھ سونا بھی دے گا۔ اور اب جب ناگ پرست چلے گئے تھے بہرام اپنے نیب سے کہہ رہا تھا، تم جاؤ یا میں چلا جاتا ہوں، ہم دونوں میں سے کوئی بھی گیا تو بہانہ یہی معقول ہو سکتا ہے کہ نگر کوٹ تک کے علاقے میں چوکیوں کا انتظام دیکھنا اور اسے بہتر بنانا ہے۔ لڑکی نے مجھے راستہ سمجھا دیا ہے، اگر ہم وہاں پہنچ گئے تو تصور میں لو کہ ہم کیا سے کیا بن جائیں گے۔ ہمیں ایک دوسرے کی مدد کی ضرورت ہے، میں جاؤں یا تم جاؤ، 4-5 قابل اعتماد آدمی ساتھ ہونے چاہیے۔ کیا آپ نے یقین کر لیا ہے کہ ان لوگوں نے جو کچھ کہا ہے وہ بالکل ٹھیک ہے؟ نائب سالار نے کہا، کیا آپ نے سوچا ہے کہ اس لڑکی نے اتنا نازک راز آپ کو کیوں دے دیا ہے؟ اس لیے کہ مجھے دیکھ کر وہ اپنے دل کے ہاتھوں مجبور ہو گئی تھی، بہرام نے جواب دیا۔ وہ چاہتی ہے کہ میں اس پر اسرار اور دنیا کی نظروں سے اوجھل خطے سے سونا سمیٹ لوں اور اسے اپنے ساتھ لے آؤں، اور میں آپ کو خبردار کرتا ہوں
کہ ان لوگوں نے اپنی لڑکیوں کی عزت بچانے کے لیے آپ کو اس لڑکی کے ذریعے دھوکہ دیا ہے۔ نائب سالار نے کہا، انہیں رات یہاں قیام کرنا تھا، وہ دھوکہ دے کر اور اپنی لڑکیوں کی عزت بچا کر چلے گئے ہیں، تم میرا ساتھ نہیں دو گے؟ بہرام نے کہا، میں نے تمہیں اپنا ماتحت نہیں، اپنا عزیز دوست سمجھ کر اپنے راز میں شریک کیا ہے، میں وہاں سے جو کچھ لاؤں گا اس میں تمہارا حصہ بھی ہوگا۔ ذرا سوچو، کیا ہماری قسمت میں اپنے وطن اور اپنے عزیزوں سے دور پردیس میں لڑنا اور کٹ مرنا ہی لکھ دیا گیا ہے؟ یہ مہاراجوں اور سلطانوں کی جنگ ہے، خزانے بھرتے ہیں تو ان کے عیش و عشرت ان کے حصے میں آتی ہے، وہ ہمارے خون اور ہماری جانوں کو جنگ میں جھونک کر سلطان اور مہاراجے بنے ہوئے ہیں، کیا ہمیں حق حاصل نہیں کہ ہم موت کے سائے سے نکل کر باقی عمر عیش و آرام سے گزاریں؟ بہرام نے جب لڑکیوں کے حسن کا ذکر چھیڑا تو نائب سالار کی آنکھوں میں چمک آنے لگی۔ بہرام نے کہا، تم کیوں فکر کرتے ہو؟ تم نہ جاؤ، میں جاؤں گا، میں اپنی جان خطرے میں ڈال رہا ہوں، تمہیں صرف یہ کام کرنا ہے کہ میری غیر حاضری کو چھپائے رکھو اور یہی ظاہر کرو کہ میں دور دراز کی چوکیوں کو دیکھنے اور انہیں بہتر بنانے کے لیے چلا گیا ہوں۔ قلعہ دار مجھے اس کام سے نہیں روکے گا۔ تمہارا دوسرا کام یہ ہوگا کہ قلعے پر حملے کا خطرہ تو نہیں ہے، لیکن ہم دشمن کے پیٹ میں بیٹھے ہیں، دشمن پر بھروسہ نہیں کرنا چاہیے، اگر حملہ ہو جائے تو تم قلعے کو بچانے کے لیے جان لڑا دو تاکہ کسی کو میری کمی محسوس نہ ہو۔ نائب سالار بہرام کی باتوں میں آ گیا، اس نے راز چھپائے رکھنے کا وعدہ کیا اور ان کے سامنے اب یہ مسئلہ آ گیا کہ وہ کون سے 4 آدمی ہو سکتے ہیں جن پر اعتماد کیا جا سکتا ہے۔ سونے اور حسین عورت کے لالچ میں تو ہر کوئی اس خفیہ اور پراسرار مہم کے لیے تیار ہو جاتا، مگر انہیں یہ خطرہ نظر آ رہا تھا کہ اتنی زیادہ دولت دے کر یہ آدمی بہرام کو قتل کر دیں گے اور سب کچھ خود لے اڑیں گے، ان کے آپس میں لڑ مرنے کا بھی خطرہ تھا، اس لیے 4 آدمیوں کے انتخاب میں انہیں بہت محتاط ہونا تھا۔ انہوں نے اسی وقت اپنے چھاپا ماروں میں سے 4 آدمیوں کا انتخاب شروع کر دیا۔ ان کا خیال تھا کہ ان دونوں کے سوا اس پراسرار خطے کا راستہ کسی اور کو معلوم نہیں۔ سفید ریش ناگ پرست قلعہ دار کو راستہ بتا گیا تھا اور وہ اپنے محافظوں کو وہاں بھیجنے کے لیے تیار کر رہا تھا۔ قلعہ دار کے سامنے بھی یہی مسئلہ تھا کہ اسے اپنی مہم کو خفیہ رکھنا تھا، وہ بھی اس خوش فہمی میں مبتلا تھا کہ جو راز اسے ملا ہے وہ کسی اور کو نہیں ملا۔ ناظرین، سفید ریش اپنے گروہ کے ساتھ سورج نکلنے سے پہلے قلعے سے روانہ ہو گیا تھا۔ ان کے پاس پالکیوں والے اونٹ تھے جن پر لڑکیاں سوار تھیں اور مردوں کے لیے 2 گھوڑوں والی گھوڑا گاڑیاں تھیں۔ جب یہ قافلہ تھانیسر شہر میں سے گزر رہا تھا تو لوگ انہیں دیکھنے کو اکٹھے ہو گئے تھے۔ قافلہ شہر سے نکل گیا اور جنگل میں داخل ہو گیا۔ سفید ریش نے اپنے ان 2 آدمیوں کو جو گاڑی باندھتے کہا، واپسی پر بھی خیال رکھنا کہ کسی چوکی کے قریب سے نہ گزرنا، تمہیں معلوم ہے کہ ان لوگوں کی چوکیاں کہاں کہاں ہیں۔ دن آدھا گزر گیا تھا جب قافلہ ویران اور سنسان علاقے میں داخل ہو گیا۔ وہاں کھڈ نالے اور اونچے نیچے ٹیلے اور گھاٹیاں تھیں اور درخت بھی تھے، لیکن یہ جنگل سر کنڈوں اور ہاتھی گھاس کا معلوم ہوتا تھا۔ سفید ریش نے قافلے کو آرام کے لیے روک لیا، لڑکیاں پالکیوں میں سے نکلیں، گھوڑوں سے زینیں اتار دی گئیں، دریاں زمین پر بچھا کر سب بیٹھ گئے، سب بہت خوش تھے، لڑکیاں اچھل کود کر رہی تھیں۔ سفید ریش اور دوسرے آدمی انہیں دیکھ دیکھ کر ہنس رہے تھے۔ ہمیں کس طرح پتہ چلے گا کہ ہم نے شکار مار لیا ہے؟ ایک لڑکی نے پوچھا۔ تانیسر میں ہمارے آدمی موجود ہیں، سفید ریش نے جواب دیا، قلعے کے اندر بھی ہمارے آدمی ہیں، اگر قلعہ دار اور سالار ہمارے بتائے ہوئے راستے پر چل پڑے تو ہمارے آدمی کچھ دور تک ان کا تعاقب کریں گے، جب انہیں یقین ہو جائے گا کہ وہ ہمارے گمراہ کیے ہوئے جا رہے ہیں تو انہیں معلوم ہے کہ کہاں کہاں اطلاع پہنچانی ہے، وہ جائیں گے ضرور۔ جس سالار کے پاس مجھے بھیجا گیا تھا وہ تو اسی وقت ہوش اور عقل کھو بیٹھا تھا۔ ایک لڑکی نے کہا، یہ مت سوچو کہ یہ لوگ اب کیا کریں گے۔ سفید ریش نے کہا، وہ جو کچھ بھی کریں گے وہ ہمارے حق میں بہتر ہوگا، مجھے یقین ہے کہ تھانیسرا میں واپس مل جائے گا۔ ان میں سے کسی نے چونک کر کہا، میں نے گھوڑے کی آواز سنی ہے، اپنے گھوڑے کی ہوگی۔ ایک نے کہا۔ کسی نے توجہ نہ دی، لیکن یہ آواز ان کے اپنے کسی گھوڑے کی نہیں تھی۔ یہ قافلہ جب تھانیسر سے دور جنگل میں چلا گیا تھا تو ایک 9 عمر لڑکا جو ایک ٹیکری پر بیٹھا تھا قافلے کو دیکھ کر ایک جھاڑی کی اوٹ میں ہو گیا تھا۔ اس وقت اونٹوں کی پالکیوں کے پردے اٹھے ہوئے تھے اور لڑکیاں نظر آ رہی تھیں۔ گھوڑا گاڑیوں سے بھی پتہ چلتا تھا کہ قافلہ قیمتی ہے۔ لڑکا اوپر سے سرک کر دوسری طرف اتر گیا اور بہت تیز دوڑتا ہوا کسی طرف غائب ہو گیا۔ لڑکا جہاں رکا وہاں 10-12 آدمی زمین پر لیٹے ہوئے تھے اور قریب ہی ان کے گھوڑے بندھے تھے۔ لڑکے نے انہیں بتایا کہ وہ کیا دیکھ آیا ہے اور اس قافلے کا رخ کدھر کو ہے۔ ان میں سے ایک آدمی اٹھا اور لڑکے کے ساتھ چلا گیا۔ اس نے بھی ایک جگہ چھپ کر دیکھا
اور لڑکے کی پیٹھ تھپے کر واپس آ گیا۔ اس نے اپنے ساتھیوں کو بتایا کہ موٹا شکار ہے۔ پہلے تو انہوں نے فیصلہ کیا کہ قافلے کا تعاقب جاری رکھا جائے اور رات کو حملہ کیا جائے، لیکن ایک نے کہا کہ دن اور رات کا خیال نہ کرو، صرف یہ دیکھو کہ غزنی والوں کی کوئی فوجی چوکی قریب نہ ہو۔ کسی چوکی تک آواز پہنچ گئی تو وہاں سے سپاہی دوڑے آئیں گے اور ہم میں سے کوئی بھی بھاگ نہیں سکے گا۔ ان بدبخت مسلمانوں نے تو ہمارا ناک میں دم کر دیا ہے۔ ان راہزنوں کے سردار نے کہا، ہم مہاراجوں کو اس لیے پسند کرتے ہیں کہ اپنی راجدھانیوں کے باہر وہ پرواہ ہی نہیں کرتے۔ ان غزنی والوں نے تو جنگل میں بھی حکومت قائم کر لی ہے، یہاں تو ہماری حکومت تھی۔ بہتر ہے چل پڑو، جہاں تک مجھے یقین ہے قریب کوئی چوکی نہیں۔ قریب تو کوئی چوکی نہیں تھی اور نہ ہی کوئی سپاہی تھے، لیکن غزنی کی فوج کے 7-8 سپاہی ایک چوکی میں سے واپس سانیسر جا رہے تھے۔ وہ گھوڑوں پر سوار تھے اور گپ شپ لگاتے چلے جا رہے تھے۔ ناگ پرستوں کا قافلہ کھانا کھا کر آرام کر رہا تھا۔ راہزنوں کا ایک گھوڑا ہی نہیں نایا تھا جس کی آواز قافلے تک پہنچی تھی، مگر انہوں نے توجہ نہیں دی تھی۔ انہیں معلوم نہ ہو سکا کہ راہزن اپنے گھوڑے ذرا دور چھوڑ رہے ہیں اور پیدل آ کر انہوں نے گھیرا ڈال لیا ہے۔ اللہ پاک کمی بیشی معاف فرمائے۔ اللہ آپ کا حامی و ناصر ہو، آمین۔